अउ भाभी, का सब्जी बने हे? गोभी। ये रोज के गोभी खवई अच्छा लगथे तुम्हाला? काय करों, जेला लाथे तेला बनाथंव। लगथे तैं भैया ला नहीं दबा सकस। ओ सब्जी म तोर भैया नहीं लाय, माँ लाथे। अरे रोज दिन। हाँ, ओला छोड़ो, भैया कहाँ जावत भागत भागत? कर चिल्लाई मारे ना। ते ओला कहिथस, ओ जबरन के जबरन में रात मोबाइल कोचकत रहिथे, ओ आदमी मन आथे अउ चिल्लाथे ना, वइसने दौड़त दौड़त जाथे, एक दिन हपट के गिरही ना, तब समझ में आही ओला। हाँ, सही तो कहाथस, लेकिन हाँ, मोर करा एक ठो तरीका हे, ओला दुकान बैठारे। बैगन। ओला बताबे मत। हाँ। रुक, ओ तरीका ला मैं अपनात। हाँ, का होगे रे? 1 रुपया के चॉकलेट हे। अरे, 1 रुपया के चॉकलेट बर इतना चिल्लाथस रे? ये ले धर तोर 1 रुपया के चॉकलेट ला। अरे, ये लइका मन 1 रुपया बर इतना चिल्लाथे, माँ कसम दिमाग खराब करके रख दे रे। आ तो। अरे, फेर कोन चिल्लात रे? अबे साले। आत हँव। अरे, कोन हे रे? अरे, कोनो चिल्लाय होही यार। आ तो। अरे, फेर कोन चिल्लात रे? अरे, कोन हे रे? लगत हे मोर संग कोनो मजाक करत हे, रुक अभी बतात हँव। लगथे चल दे होही। आ तो। अब देख तू, अब देख तू। रुक अभी तोला बतात। आइंदा से करबे ना, सोच लेबे, एमा मारहूँ सीधा, तोर मुड़ी कान फोड़हूँ सीधा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मैं।